हमे अंगिका विभाग सेमेस्टर थर्ड के अभी वर्तमान में छात्र छियै। और हमरा के बड़ा खुशी छै कि जे जौन साहित्यकार के उपन्यास, कहानी, गीति गाथा हमनी पढ़ी रहल छियै, हौ साहित्यकार अभी हमरा सामने उपस्थित छै। अंगिका साहित्य के इतिहास में भी हमनी पढ़ी रहल छियै हुनका, आइ बड़ा खुशी वाला बात छै। और है अवसरों पर, है बसंत के अवसर पर अपना से हमरा के मिले के मौका भी मिललै। और एक छात्र के हैसियत से मैडम बोललकै कि कुछ लिखियो, तो हमरो जे महाशय छै बोललकै गलती तो होबे करतै लेकिन माफो होतै, तब हमहूँ आइ गलती करिए दै छियै। हाँ, तो एखन जे हमे अपना सनी के बीचो में एकटा गीत सुनेबै, ओकर नाम छिकै रस रसिया गीत। लेकिन एक रस रसिया गीत सुनाबै के पहले, चूंकि अब कल से धुरखेल और होली होते, तो पहले होली के थोड़ा सा स्वर गुनगुनाए दै छियै। चलो न हो, चलो न हो, आय मनैबै होली हो, चलो न हो, आय मनैबै होली हो। अंग अंग में रंग लगैभो, अंग अंग में रंग लगैभो, फगुआ के रस रंग रसैभो, हर पिलो मन करी देभो हो, चलो न हो, आय मनैबै होली हो, चलो न हो, आय मनैबै होली हो। अंग अंग में अंग अंग में रंग लगैभो, अंग अंग में रंग लगैभो, फगुआ के रस रंग रसैभो, हर पिलो मन करी देभो हो, चलो न हो, आय मनैबै होली हो। आवाज नहीं आबै छै सर। अब हम शुरुआत करै छी रस रसिया गीत के। एकटा फरहरो छौड़ा छै, ये लिए कि हमे पाठ्यक्रम में पढ़ी रहल छी फरहरो छौड़ा। ई कनकलाल चौधरी कनिक ने लिखले छलै, तो कहलिए एकटा फरहरो छौड़ा छै, बसंती के ऊ खोजे हो, एकटा फरहरो छौड़ा छै, बसंती के ऊ खोजे हो, फगुआ में ऊ चाहे छै, फगुआ में ऊ चाहे छै, बसंती से खेलो होली हो, बसंती से खेलो होली हो। एकटा फरहरो छौड़ा छै, छौड़ा कोयल के कहै छै, छौड़ा कोयल के कहै छै, हमरा देखी कुकै छै, छौड़ा कोयल के कहै छै, हमरा देखी कुकै छै, गदरैलो मटरो के छिमरी, गदरैलो मटरो के छिमरी, लत्तर रग लिपटी जो बसंती फगुआ बीती जैतै गे, लत्तर रंग लिपटी जो बसंती फगुआ बीती जैतै गे। एकटा फरहरो छौड़ा छै, एकटा फरहरो छौड़ा छै, बसंती के ऊ खोजे हो, एकटा फरहरो छौड़ा छै। बस एतने टा लाइन कही करी के हमें अपनो